प्रणाम काका। हाँ हाँ प्रणाम प्रणाम। केंगे हाल चल बा? सब ठीक है। रात के मैचो देखलो? हाँ बड़ा बढ़िया मैच हो गया। देवा सुरती थोड़ा। सुरती ना हाँ। पोलोथीने में धरे नहीं। हाँ बारखा बुनी के दिन बा। मैचो देखलो तो का भइल? मैचवा देखो कहे के मतलब बा केहू से कहियो मत। ना हम काहे कहे। मैच जौन रहे रात वाला मैच अपन भारत हार गई रहे। हाँ। साफा हार गई रहे। हाँ। ओकरा में बड़ा हमरा मेहनत करे के पड़ो। तू कैसे? हमरा बड़ी मेहनत लागल बा मैच के जितावे में। समझ लो कि अभी हम सुतल नहीं किए हाँ। बड़ी मेहनत। तो मेहनत तो कइले बा कि तू कइले बड़ा? पागल हो का सुन तो नहीं खेलू। ना ना कोई नहीं खाए। कहे के मतलब बा जे हम जैसे जब 52 रन बनावे के रहे हम्म। आ 36 गो गेंदा बाँचो रहे। हम्म। वो पीरियड में हम देखा तनी मैच देखते देखते हमको नहीं अरे ई का हो गए हम्म। ई का हो गए। अक्षर पटेल जौन बा हाँ। 24 गो रन पिटा गए। हाँ। तुरंत फोन लगैनी तुरंत हाँ। रोहित शर्मा के बात लगे बात भाई हाँ। बात कहनी। हाँ हेलो रोहित बाबू देखी हैंग खेलला से काम ना चली मैच ना जीतल जाई। हम टीवी पर देखत रही हाँ। आ देखत देखत हमरा लगे एगो ऐसा जादू टोना बा। हम्म। मोबाइल में केहू के वीडियो चलता हाँ। ए पर हम अपन मंत्र बा हाँ। बोल के आ झन देने मरनी हाँ। टन दे जा रहे तने बेहोश हाँ तो तू जादू कइसे सीखल बा? गई रहनी एथी कलकत्ता। हाँ। जादू सीखे। वहां से हम सीख के अइनी। आज से 10 बरस पहले की बात हो। हम लोग से ना बताओ के चाहे नहीं सब बात। हाँ। हाँ। लोग जानी केहू के हाँ। कुछ हो गई तो दोष आई हमरा पर। हाँ ना सही कहत रहा। और वो टोला वाला जग्गू बाड़े हाँ। जग्गू हाँ चिंता नहीं। उनका एक बार पेट में दर्द भई रहे। हाँ। हमरे तुहे देले चलते रहलो? हमरे चलते हाँ। तो मैचो कैसे जीता? मैचवा हाँ मैचवा हाँ। फोन हम कईनी फोन क के हम्म। आ कहनी कि जे अब जौन बॉल बा जसप्रीत बुमराह हाँ। उनका का बॉल कराओ के दो आ अक्षर पटेल का बॉलिंग कराओ के मत दी। मत ना। अब जसप्रीत बुमराह से फिर हम बतियनी। हाँ। अब बतिया के उमे कहनी हम्म। कि थूक लगा के अंगुरी से हंगे थूक लगा के बॉल पर लगा दो 5 जगह हाँ। आ ओकरा के पैंट में खूब रगड़ो हाँ। खूब रगड़ो। आ जब गेंदा गरमा जाई हाँ। गेंदा जब गरमा जाए बुझाए जे हाँ अब गरम हो गई बा हाँ। तब ओकरा के फेंके के बा। हाँ। अच्छा एगो बात बताओ हाँ। कोनो गरम चीज तारा हाथ में ठेकावल जाई तो तू पकड़बो ना हम ना पकड़। तो उहे इतना ना गरमा गइल गेंदा हाँ। अपने गर्मी से साफ बुझाए फाटता। हाँ। वो हमार बतावल खूब पानी रगड़ो अब वो देखलक तो छोड़ देलक कि गरम बा। अब गरमाइल हाँ। गेंदा गरमाइल बा। अब उ जाके मारे ना एक बेर में बैट बॉल संपर्क ना भई हाँ। 2 गो रन लागल। एक ओवर में। हाँ ओकरा बाद फिर बात भई हाँ। रोहित शर्मा तुरंत फोन कइले हाँ। कि जगह कहनी होंगे तो कहिए देनी अब का करी। हाँ। कहनी देखो बाबू अब तू जौन बा हार्दिक पांड्या के बॉल दो
हाँ रोहित शर्मा कहता रहे उ लोग तो ओकरा के छपरी कहेला, हाँ क्या में बवल दी हाँ हम कहनी ना बाबू फॉर्म सुधर गइल बा, हाँ जब से मेहरारू छोड़ले बिया छोड़ ले भी हाँ तब से यार भाई सुधर गइल बा। लाइन लेंथ जौन बा बन गइल बा। हाँ तो कहनी कि ओकरा के बॉल दो आ बात कराओ, बात करैले तुरंत बतिया के कहनी सुन ई क्लासन जौन बा मारता बड़ी छाता, एकरा के तनी घुमा के आ उहे अपन थूक वाला स्टाइल फिर बतैलो उनका के। बता देनी, कहनी 5 जगह ऊपर थूक लगा दे ओकरा आ ओकर बाद खूब बॉल के रगड़े के बा हाँ है पर रगड़ के उ ना घुमा के ऐसे फेंका तारे हाँ खा गइल सुतिया हाँ तो हम कहीं तू ना खइबो बना दी का जकरे धन ओकरे उपास हो हम कहीं तू ना खइबो। घुमा के ये फेंकता रे तले कलासन के हम का कहनी कि टीवीया में देखते देखते पढ़नी मन तोरा मारे ना छन दे बस हैंग कइले शॉट देना चल गेले विकेट कीपर के हाथ में, कोई चाहो टक देना आउट हो गइले पहिल के गेंदा पर हाँ साफ उ अब उ आउट होने भइल ना तला हमरा लगे चट्ट फोन आ गइल हाँ रोहित शर्मा का तार रउआ काम कर गए। हां रउआ ना रहती तो ई मैच हाँ ओकरा बाद मने एकदम हम देखावा ना करे के चाहेनी, लोग बानू ना कहे के चाहेनी सब बात कहे तो सब लोग लागी ओझैती करावे आवे हई करावो तो हौ करावो लइका हो भीड़ खावो लाग जाए। हाँ भीड़ लबराई के लगावला कौन जरूरत बा जरूर। वो के चलते आ ई मैच पर जोन ट्रिक बा हमार बहुत दिन से काम करता। हाँ एकरा पहिलका फाइनल मैच जोन होखे वाला रहे 2023 में उमे हमार मोबाइल चार्ज ना रहे बंद हो गई रहे, हाँ रोहित शर्मा से ओहू में बात भई रहे हाँ लगातार सारा मैच जीतल सब में हमार ट्रिक काम कइलो, हाँ लेकिन फाइनल के दिन मोबाइल में बैठ गई रहे हाँ वही से हार कुछ गए। ट्रिक काम ना कइलो। तो रात तो रोहित शर्मा से बात तो हमरो भई रहे। हाँ हाँ रोहित शर्मा से? हाँ हमको फोन कइले रहनी तो हमरो बाद में मोबाइल स्विच ऑफ हो गए रात के। हाँ शुरू में तो हम बात कइले रहनी 9 रात 10 बजे हाँ करीब में। हाँ केकरा से बात भई रहे? रोहित शर्मा से। हाँ हाँ का कर हमहू बतियाई नहीं कहनी केंगा बात बा मैच के बारे में हाँ जीतबो कि केंगा बा कोनो ट्रिक उरिक बताई हमहू हाँ तो कहता ना ट्रिक तो अभी देखो अभी का होता है लेकिन मैच कौन ट्रिक बताई तो मैच हमने जीतल जाए। तोरा लगे फोन कइले हाँ रोहित शर्मा हाँ तुम्हारे से के बेहुदा बनावेला ना लोकल के तोरा हो तो का बेहुदा थोड़े बनाओ तनी हम देखाई क्या हम देखा देखा निकाल मोबाइल निकाल देखा हो तो तारा लगा रोहित शर्मा से तू बतिया ले तो हम नहीं बतिया सको। तू कहेंगे बतिया ले ली आए हमरा लगा नंबर बा हमार जान पहचान में तोरा से कहेंगे बात हो गई हमरो को चिन्ह तब खूब अच्छा से। हाँ हाँ। नंबर देखा दिखाओ नंबर ओकर कौन नंबर ओकर 4 गो नंबर चलाए लगू देखो रुक ले तारा रोहित शर्मा से बात